से चुहत हे, पूरा पानी ही पानी हो गया। तो सब अंग जाला माटा हो गई। नान बुटी घर और सामान के मारे ढेर पर गए हे। कड़का बाढ़ गए ना। हमारे जी मिस्त्री आहे, देख सकत हो वो दे। हाँ, चल, चल, बता, बता। त संगवारी हो, देखा का बुता करत हे, पानी गिरत हे अउ। इसने पानी के मजे मजे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। आज के डेट है संगवारी 25 जुलाई 2024। तो काफ़ी समय बाद संगवारी हो मोर घर के व्लॉग आत हे, देख सकत हो मोर घर में इंट्रो स्टार्ट करत हूँ मैं ह। और अतका दिन ला आप मन बस देखे हो एती ओती घूमे फिरे, रथ यात्रा, मोबाइल, ओती ओती बाहर के ही वीडियो देखे हो आप मन। जैसे मैं घर में आया हूँ तो व्लॉग बहुत ज़्यादा बन गई थी। मैं वहाँ से सफ़र ट्रेन बेंगलोर ला रायपुर ट्रेन सफ़र करके आया हूँ, दो तीन ठे व्लॉग ओकर देखे हो, एती बाहरी के व्लॉग देखे हो, ठीक है। और जैसे मैं घर में आया हूँ तो मोर घर पूरा खंडहर कस हो गई संगवारी हो। अभी आगे आप मन देखू, थोड़ा थोड़ा क्लिप बनाए हो, काबर के ला मोबाइल पूरा फुल हो गई ओ दारी, मेमोरी नहीं रही तो बनाए के जगह नहीं रही। पूरा मोर घर ला ना साफ सफाई करे हो, पूरा खंडहर कर हो गई रही। घर है पूरा मोर खंडहर कस हो गई, पानी मन में भर गई। अभी भी चुहत हे, देख सकत हा। एक ठो रील बनाए हो इंस्टाग्राम में, ओकर जरिए आप मन ला बताए भी हूँ। ये देख सकत हा, ये पूरा ना यहाँ से चुहत हे, पूरा पानी ही पानी हो गए हर जगह। ए खदर छानी है संगवारी हो, तो ओकर बाद चुहत हे, काबर अभी एला मैं सीट छाए नहीं हो, घर अंदर ले ही छाए हो तो अंदर ठीक है। तो सब अंग जाला माटा हो गई संगवारी हो, घर अभी जाला माटा हो गई से टीवी ले बाद में सेटअप करे हो। आज लाइट पूरा बिगड़ गई से बल्ब नया होल्डर लाने हो। आज जाला माटा पूरा साफ सफाई करे हैं संगवारी हो, बेड ला भी टारे हैं, एला भी टारे हैं, सब ला साफ सफाई करे हैं। तो भी अभी भी देख सकत सामान के मारे अतकी ढेर पर गए मोर घर में, तो एक ठो स्टोर रूम के पूरा सामान हो गए और जतखत परे है सब, हम का कर सकूं, जगह च नहीं है ओकर बर, नान बुटी जगह और घर, नान बुटी घर और सामान के मारे ढेर पर गए है। तेकर बिना अगल बगल एक ठो रूम बनाए लागे, गाड़ी घोड़ा रखे बर, गाड़ी घोड़ा बीच में है, सब कुछ चीज में पूरा फुल हो जात है घर संगवारी हो। तो इस प्रकार के कुछ हाल है, ठीक है। और रोशनी शायद बरस वरस घसत है, वो अंगे है सेहरा तरफ, और खाना पीना पकात है रोशनी है, और अन्ना चढ़ा डारे है खाना पकी हमन के। तो चलो आप मन ला कुछ कुछ क्लिप दिखात हूँ मैं, जब मैं घर में आया हूँ तो कैसे रहिस मोर घर है बाहर से सीन देखो, फिर मिलत हूँ मैं। तो संगवारी हो, अभी खाना पीना खाए में बैठ गए हूँ, काफ़ी समय हो गया। आप मन देखे हो कैसे मोर घर के हालत, अभी देख के आए हो अपन। और रोशनी खाए भिड़ गए है, महू खाए भिड़ गए है, हमारे साथ में जी बच्चा भी खाए भिड़ गए है, जो पहले व्लॉग में पहले 8 महीना पहले बतात रहे हूँ आप मन ला, काफ़ी समय हो गए हैं, अब फिर से बतात हूँ। अरे कड़का जान बाढ़ गए, कड़का बाढ़ गए ना ये? देखो, आई देखो, रोशनी भी खात है, ये देखो, भोजन चलत है, भोजन पानी। अब मोर ह देख सकत है, ये दे। संगवारी, 9:30 हो गए अभी के समय है, और अतका टाइम में खाना पीना खा के हम लाइन बनात रहे संगवारी हो। जो हमार घर है ये बगल के, वो पहले वाला घर, मोर 1 साल के पहले वाला व्लॉग देखू, तो वो घर है पूरा फूटे के कगार में आ गए है, नीचे पानी भर गए है नीचे में। तो वही सब लाइन साइन ला भी बनात रहेन, का वो अंदर में जो भी सामान रहिस, कल सब ला निकालत रहेन, फ्रिज श्रिज, पट्टा सट्टा, लाइन साइन सब ला, का बहुत धसकने वाला है, धसकही सब दब जाही। तो हमारे जी मिस्त्री आहे, देख सकत हो वो दे। तो मिस्त्री के संग में अभी कम से कम 1 घंटा काम करे हूँ मैं, हाँ। तो फाइनली हाँ, हाथ वाथ गोड़ धो डारे हूँ और बना थोड़ा से। ओकर बाद मोर एक ठा देख सकत हो पंखा, ये पंखा ला मैं कमा के रहे संगवारी हो, तमिलनाडु, कर्नाटक, त वही ले रहे पंखा ला। ये ते उड़ गए शायद, ते कौन का उड़े है अभी चेक करके बताही, ओकर बाद बनाबो एला, ठीक है। और रोशनी के साग चना ना ना मना ना ना करत है। का सब्जी बनात हस? भाजी का संगवारी, मैं 1 साल लकर में सब भाजी नहीं खाए पाए रहे, तो आज कतका दिन के हाँ, चल, बाद चल, बता, बता। यहाँ पर देख सकत हो संगवारी हो, करमत्ता भाजी। 1 साल हो गया, उन खाए नहीं पा रहे हैं ना। हाँ, अब खाबो रोज। मिस करत रहे अतका दिन ला। तो देख सकत हो, पूरा आइटम मटेरियल रेडी हो चुके हैं। यहाँ पर कढ़ाई बाजत है, तेल भी हो चुके हैं। तो चलो बनाथे, तहन टेस्ट कराबो आप मन ला भी। त संगवारी, फाइनली में मिस्त्री लोग का घर छोड़ के आ गए हूँ, बाइक ला भी रख दे हूँ पापा के घर में। अब रोशनी देखथन कतक बनई सब्जी ला। अउ संगवारी हो, मैं बता रहे हूँ, अभी एक ठा मोर पंखा बिगड़े हे के, वो पंखा ला चेक करके देखिस हे, बिगड़िस हे, ओह नहीं बनी, अभी टाइम लगही ओकर, ओला धर के लेगिस हे, ओला बना के दीही। अउ यहाँ पर रोशनी देख सकत ह, सब्जी ला बनात हे ये दे। अउ कतक टाइम लगही जी? बन गिस। बन गिस। संगवारी हो, मौसम देख सकत ह, 5-6 दिन हो गे बस बारिश, बारिश, बारिश। पूरा छत्तीसगढ़ में हर जगह बारिश होत हे। अब बरसात लग गे त होहीच भाई, रुम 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 बारिश होत हे, हल्का हल्का। अउ यहाँ पर देख सकत ह संगवारी, यहाँ से थोड़ा मैं काम करत हूँ। यहाँ पर जो भी दिखत हे आप मन ला, एला साफ सफाई करके मुरमी दे देहन, अउ इधर पानी पड़ के अच्छा से दब गे हे नीचे। तो ई में छोटा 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 ईटा दे देथन, ईटा त चले बुले ठीक रही, अउ जो ऊपर ला पानी चुही न नीचे तो मस्त भाग जही, या तो फिर खोला जही, गड्ढा गड्ढा हो जही। ठीक है, तो ये पर ईटा ला मैं लान लान के जगह रखत हूँ। त संगवारी हो, देखा का बुता करत हे, पानी गिरत हे अउ थोर थोर पानी गिरत हे अउ ये बेचारा ह बुता करत हे दे। मैं का, मैं तो कभू बुता नहीं करों मैं। सहीच में त संगवारी हो, मोच ला देखथा ना, रोज बुता करत। ये नहीं करे, ये बस। में एक नंबर के लफड़ा। की कथी? वो कहत हे ते सही है। चल जा लान। दे। चल, लान जल्दी लान। बुता ल कर। ये खाए भी नहीं मिलने वाला तोला। समझ गए? चल बुता कर जल्दी। ए, बुता करबे कहीं करस? हाँ? खाए में नहीं मिले फिर तोला, बुता नहीं करबे त। समझ गए? बात मत चला, काम चला। मोबाइल ह सफा सना गिस। संगवारी हो, फाइनली देख सकत हो, सेटअप कर देन हमन ईटा के। नान नान चिया पीला मन ला डालत हे गुड़ गुड़ के ना रे चटनी कस। ये देख सकत हो, कुछ इस प्रकार से लुक हे संगवारी हो। तो जैसे परवा से हमर पानी नीचे चुही ना, तो अब छिछल के भाग जही, या पहली गड्ढा होत रहिस, ओकर वजह से एला बनाना पड़िस। संगवारी हो, अभी दोपहर के 1 बज चुके हैं, काफी समय हो गया, हम नहा धो के रेडी हो चुके हैं। और यहाँ पर रोशनी मोर बर खाना निकालत हे, ये दे, ये दे, कैसे जी? आज तो टेस्ट करके बताबो, आप मन ला बता रहे हैं करमता भाजी, बहुत मिस करत रहे हैं करमता भाजी ला। एक साल के बाद खाना सब्जी ला खात हन, तो बहुत मस्त अच्छा लागत हे वही। संगवारी हो, अभी एकदम 5 बजे संगवारी हो, अतका टाइम खाना पीना खा के हमन आराम करें और काफी समय के बाद फिर से उठेन संगवारी हो। और पानी गिरतेच गिरतेच दिन भर, 4-5 दिन हो गए बारिश होते होते, कोई जाए आ सकात हे, घूमे नहीं सकात हे, थोड़ा से जात हन बाहर, फिर से आ जात हन, बारिश बस गिरतेच गिरतेच। और रोशनी फिर से अब खाना संझा के समय हो गए, तो सब्जी बनात हे, देख सकत हे यहाँ पर का सब्जी हे तो पता नहीं, टीपत संगवारी हो। और यहाँ पर भोजन बचे, अभी कुछ बनाए नहीं है, तैयारी चलत हे रांधे कूटे के। तो मैं अब सड़क में थोड़ा सैर करके आता हूँ। रोड तरफ आ गया हूँ, बाहर के मौसम देखो, सब तरफ हरा भरा, सब तरफ गीला, इसने पानी के मजे मजे। संगवारी हो, काफी समय हो गया, हम खाना खाए बैठ गए संगवारी, ओतका टाइम ला ब्लॉग नहीं बनाए के मैं। मजा आ गई जी, आधा खाना हो गए हमन के, गोली भी खाते रहे मैं अभी। चलो अब वीडियो भी एडिट करना है मोला। एक जी तो सो गए, ये दे मुँह ला तोपा के लचकोरी डौकी। तो चलो ठीक है, आज के ब्लॉग आप यही एंड करत हूँ मैं। अगर आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही थोड़ा से भी, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के ना, हमेशा बोलता हूँ मैं। और बगल में इंस्टाग्राम के आईडी रहती, जहाँ इंस्टाग्राम फॉलो कर लो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।